मंका दबुछे नेवा तेगु छबु मगस नेपाल भाषा मंका खलय दबुछे दे धुंका नेवाते दथि बिस्क हे छगु ऊर्जा पुगुदु नेपाल भाषा मंका खलय तत्कालीन नाय पद्मरत्न तुलाधर जनकवि दुर्गालाल श्रेष्ठ मल्लकी सुन्दर लिसे आपाला आपा नेवा नेलवा पिन्सन नेवा तेगु ठगु हे दबुछे देमा धका याना चुंगु माग तनलिपा पुवंगुदु उगु ई निरंकुश पंचायती व्यवस्था ई ख नेवा तसे यैगु गुगुन ज्याजोय निम्ति गणन डबु मब्यु थोहे हुनी वो पंचायत विरुद्ध संघर्ष कथन नेपाल भाषा मंका खलक उगु इले दबुछे दनेगु परिकल्पना याको ख थो परिकल्पना थो मगस थ्यो मथ्यो पी सोडलिपा फुवंगुदु नेपाल भाषा मंका खलय पलिस्था थौसिबे पी सोडन्य नेपाल सम्बत 1979 सं पलिस्था जुगु ख नेपाल भाषा या उत्थान लिसे निरंकुश पंचायत व्यवस्था या त कोथला प्रजातन्त्र हेगु निम्ति न थुगु संस्था सीमदेक पलिस्था जुगु खनिदु भाषिक समानता या अधिकार या निम्ति पलिस्था यागु थासा थो संस्था नेपाल भाषा उत्थान लिसे सकल जातीय भाषा व जातीय उत्थान या लिसे निरंकुश व्यवस्था या त कोथलेगु निम्ति न नेवाते त छठ्यातया गुनुहु आन्दोलन याको ख मंका खलक थगु पलिस्था जुगु दक्षिली पहे नेवातेगु सांस्कृतिक आन्दोलन न्याकेगु कथम यमरी पुनिया लस्ता त्यो छिट्यो फवनेगु परम्परा न्याकल त्यो छिट्यो फवनेगु उगु ज्याजोले दोलन्दो मनुटे से बोतिकाउ मंका खलय उत्साह अपल थोन सीमदेक आन्दोलन या छबजुल त्यो छि त्यो पखे वगु गुहाली मुंका तगु थेवा नेपाल सम्बत 1101 स थ्यबले दैंदस थथे थेव मुंका दबुछे देकेगु परिकल्पना जुल वो दैंदस त्यो छि त्यो फना मुंगु गुहाली दबुछे दनेगु सो घोषणा याना ज्याजो न्यात उगु इले नेपाल भाषा अतिक हनेबम व्यक्तित्व कवि केसरी चित्तथर हृदय न तत्कालीन ये नगरपालिका 15 वटा वज्र होतलिया ल्युने चुंगु छिगु आना जग्गा मंका खलय त दबुछे दनेगु निम्ति जग्गा दान याना दिल थुकी जन मंका खलय दबुछे दनेगु आजुया त फुवंगे त तढंगु होता चोला थोयालिपा नेपाल भाषा मंका खलक नापा घोषणा या कथ त्यो छि त्यो पाखे भया तगु थेबा उगु हे जग्गा या मेगु कित्ता छिनखुगु आना 16 आना जग्गा न्यात थुकथ मुक्क निखुगु आना 26 आना जग्गा मंका खलय जुल थठे मंका खलय जग्गा खसा निरंकुश पंचायत व्यवस्था इले नेपाल भाषा मंका खल दर्ता मोजुगु हुने थुगु जग्गा मंका खलय नाय पद्मरत्न तुलाधर जनकवि दुर्गालाल श्रेष्ठ मल्लकी सुन्दर काजीलाल श्रेष्ठ या व्यक्तिगत नामे लाल पूर्जा पिगना तगु ख थठे मंका दबुछे दनेगु तातुना मधुम मंका खलय नाय पद्मरत्न तुलाधर दोगु हे इले यागु खयाना नेपाया राजनीति युपा हेगु निम्ति जुया चुंगु आन्दोलन लिसे थी हुनी वेक दुगु हे इले मंका दबुछे धस्वाके मफुट तर तुलाधर जीवन अन्तिम काले धासा दबुछे देकेगु अभियान न्यात छगु ज्याजोले मधुम तुलाधर थगु स्वास्थ्य हुनी मंका खलय त क्रियाशील यागुलिसे दबुछे देकेगु निम्ति भेला सौतेगु विचार तक तया दिगु ख थोयालिपा तुलाधर मदे ढुंगा दबुछे देकेगु मगसया त फुवंगीगु निम्ति दक्ले नापा नेपाल भाषा मंका खलय त विधिगत रूप दर्ता यागु ज्याजुलसा थोयालिपा दबुछे निम्ति दानवगु वो न्यानतोगु निखुगु आना 26 आना जग्गा मंका खलय नामे हेगु ज्याजुल मंका खलय नामे थठे जग्गा या लाल पूर्जा वेव तत्कालीन ये महानगरपालिका या मेयर विद्या सुन्दर साकी महानगरपालिका पाखे मंका दबुछे देकेगु घोषणा याउ नेवा तसे तड न्योनिसे याना चुंगु भगस फुवनेगु थासे लात तत्कालीन मेयर साके घटे घोषणा यागु ख अथे हे वंगु आर्थिक द 2077 दबुछे देकेगु निम्ति न्यागु करब तक दाय बजेट फ्याना बिल लिसे दबुछे दनेगु सत्ता भाला महानगरपालिका हेकाल थते तत्कालीन मेयर साके यागु कुतल अन्तत छिगो निहने दबुछे धस्वत नेपाल भाषा मंका खलय ज्यास्न पुचया दुजलिसे प्रवक्ता रमेशमान पिया दबुछे धस्वके धुंका आथुगु छे नेवा तेगु निम्ति छेलिगु ख दयादिगु दु
वेकल दबु छे धाव है दक्ले धापा सुन कठय तडंगु ज्याजो यामल भाषा मंका खलय दबु छे दक्ले चुचुंगु तल्लय हल छेले फैगु ख कना दिगु दु वेकल मेगु तल्ला व्यावसायिक हल कथ मिटिङ गोष्ठी सेमिनार लिसे सुन चिदंगु तडंगु ज्याजो यामल भाषा नेवा तस्से या फैगु ख कना दिगु दु अथे प्रवक्ता पिया थोया लिपया तल्ला नेपाल भाषा संग्रहालय च्याकेको आज दुगु ख कना दिसे नेपाल भाषा आन्दोलन थन्तक ठिकेको निम्ति योगदान याना देवी कवि केशरी चित्ततर हृदय पण्डित निष्ठानन्द वज्राचार्य लिसे आपाला आपा व्यक्ति पिनुको मसीका नेवेको कथया आधुनिक संग्रहालय च्याकेको आज दुगु ख कना दिगु दु लिसे वेकल नेपाल भाषा व नेवा आन्दोलन या त लुमङ्का तेगु कथा 2022 साले जुगु सांस्कृतिक आन्दोलन या त संग्रहालय सं दुथ्याका जीवन्त यागु ख कना दिगु दु वंगु शनिबार ये महानगरपालिका या उपप्रमुख सुनिता दंगोल मंका दबु छे निर्माण या ज्याकोचा गुली उगु छे या ताचा मंका खलय नायो जनकवि दुर्गालाल श्रेष्ठ या त लहना दिगु दु वो मंका खलय थुगु मंका छे विधिगत रूप सकल सिगु निम्ति आ चागु दु नेवा तस्य तड न्यनिसे मंका दबु छे माल धक्का याना जुंगु छगु माग निरुंकुश पंचायती व्यवस्था कोदला बहुदल वो थोयालिपा संघीय गणतन्त्र नेपाल पुलिस त जुइदुंका पुवंगु दु थो जी सकल सिगु निम्ति अतिक लस्ता वो गौरवया खख मंका दबु छे नेवा तहेगु छगु मगस